उतलंघा न्यूज देखइया जम्मो संगवारी मन ला ए उतलंघा के जय जोहार। करबो चर्चा घटना दुर्घटना के, जेन सरोकार करथे आप सब मन ला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह पीएम श्रम योजना शुरू करे के संग देश भर के कारीगर मन के विकास के देवइन भरोसा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली 17 सितंबर के भगवान विश्वकर्मा के जयंती के दिन म प्रधानमंत्री विश्वकर्मा सम्मान योजना के शुरुआत करिन। ए बेरा म विश्वकर्मा श्रम सम्मान योजना के विषय में प्रधानमंत्री ह किहिन कि ये योजना ह देश भर के कारीगर, वंशानुगत शिल्पी और दूसर किस्म के कारीगर श्रमवीर मन के सम्मान करे बर एक प्रयास करे गे हे। प्रधानमंत्री ह किहिन कि विश्वकर्मा ह समाज के रीढ़ होथे, जइसे समाज में रीढ़ के हड्डी के बिना कोनो भी आकृति आकार नहीं ले सके, वइसने विश्वकर्मा के बिना समाज के विकास नहीं हो सके। ए बेरा म प्रधानमंत्री ह किहिन कि विश्वकर्मा सम्मान योजना के जरिए देश और प्रदेश के कारीगर मन के जीवन ला बेहतर बनाए के प्रयास करे जात हे। ये योजना के शुरुआत करवाने वाला में भिलाई के कारीगर और शिल्पी विश्वनाथ आचार्य के भी भूमिका रिहिस हे, जेन खुद ओ कार्यक्रम म शामिल होए बर प्रधानमंत्री डहार ले बलाए गे रिहिन हे। विश्वनाथ आचार्य ह कारीगर मन के संगठन वंशानुगत आर्टिजन डेवलपमेंट फाउंडेशन बना करके देश भर के कारीगर मन ला एक सूत्र म बांधे के प्रयास करत हे। प्रधानमंत्री की योजना से उनकर प्रयास ला एक नवा दिशा अउ गति मिलही। अपने विश्वकर्मा भाई बहनों को और उनका सम्मान बढ़ाने का, उनका सामर्थ्य बढ़ाने और उनकी समृद्धि बढ़ाने के लिए आज सरकार एक सहयोगी बनकर के आपके पास आई है। अभी इस योजना में 18 अलग-अलग तरह का काम करने वाले विश्वकर्मा साथियों पर फोकस किया गया है और शायद ही कोई गांव ऐसा होगा कि जहां इस 18 प्रकार के काम करने वाले लोग न हो। इनमें लकड़ी का काम करने वाले कारपेंटर, लकड़ी के खिलौने बनाने वाले कारीगर, लोहे का काम करने वाले लोहार, सोने के आभूषण बनाने वाले सुनार, मिट्टी का काम करने वाले कुम्हार, मूर्तियां बनाने वाले मूर्तिकार, जूते बनाने वाले भाई, राजमिस्त्री का काम करने वाले लोग, हेयर कटिंग करने वाले लोग, कपड़े धुलने वाले लोग, कपड़े सिलने वाले लोग, माला बनाने वाले, फिशिंग नेट बनाने वाले, नाव बनाने वाले, ऐसे अलग-अलग तरह-तरह के काम करने वाले साथियों को शामिल किया गया है। पीएम विश्वकर्मा योजना पर सरकार अभी 13,000 करोड़ रुपए खर्च करने वाली है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बीजापुर म मुख्यमंत्री भूपेश बघेल महिला मन डहार ले संचालित कपड़ा कारखाना के करिन उद्घाटन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज बीजापुर के नजदीक ईंटपाल गांव म बीजापुर गारमेंट फैक्ट्री के फीता काट के लोकार्पण करिन। ए बेरा म मुख्यमंत्री ह उहां काम करइया महिला मन संग बात करके उनकर कामकाज के जानकारी घलो लिन। मुख्यमंत्री ह किहिन कि वनोपज के जरिए अपन रोजगार अउ आजीविका चलाने वाली आदिवासी महिला मन बर ये कपड़ा के कारखाना खुले ले रोजगार के एक नवा साधन पैदा हो गे हे। ये कारखाना के निर्माण करीबन 7 करोड़ रुपया में करे गे हे। इहां अभी शुरुआत म करीबन 250 महिला मन काम करत हे। एक निजी कंपनी डिक्सी के बनियान बनाए के काम ए कंपनी ला मिले हे, जेमा हर दिन करीबन 400 बनियान के उत्पादन करे जात हे। संस्था डहार ले बताए गिस कि काम करने वाली महिला मन ला अभी 8,000 रुपए के मानदेय हर महीना मिलत हे अउ 6 महीना बाद एमन के तनख्वाह में बढ़ोतरी घलो करे जाही। ए नवा काम ला शुरू करके बीजापुर के आदिवासी महिला मन में बहुत खुशी के माहौल देखे बर मिलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव परिवर्तन यात्रा म राजनांदगांव पहुंचिन। ग्रामीण इलाका म जनसभा ला करिन संबोधित। भारतीय जनता पार्टी के परिवर्तन यात्रा आज बिहिनिया राजनांदगांव पहुंच गिस। राजनांदगांव जिला के खुज्जी, मोहला मानपुर, डोंगरगढ़ विधानसभा क्षेत्र में परिवर्तन यात्रा के दौरान प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव, विधायक बृजमोहन अग्रवाल अउ दूसर बड़े पदाधिकारी मन जनसभा ल संबोधित करिन। ए बेरा म प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव ह किहिन कि दंतेवाड़ा से शुरू होए परिवर्तन यात्रा के लगातार अब तक के इतना दिन के प्रवास के दौरान जनता के भारी समर्थन देखे बर मिलत हे। उनकर कहना रिहिस हे कि लोगन मन में बदलाव के इच्छा भी देखे बर मिलत हे। यही पाय के परिवर्तन यात्रा ल जनता के समर्थन गांव शहर दोनों इलाका म एक जैसन मिलत हे। उनकर कहना रहिस हे कि जशपुर से जोन परिवर्तन यात्रा शुरू होए हे, ओखरो समापन बिलासपुर म होही अउ दंतेवाड़ा के परिवर्तन यात्रा के समापन घलो बिलासपुर म होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बीजापुर म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कलेक्टर ऑफिस के सामने छत्तीसगढ़ महतारी के प्रतिमा के करिन अनावरण। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अपन बीजापुर प्रवास के दौरान आज जिला कलेक्टर परिसर में छत्तीसगढ़ महतारी के प्रतिमा के अनावरण करिन। ए बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ महतारी के प्रतिमा ह ए प्रदेश के अस्मिता, स्वाभिमान अउ सम्मान के प्रतीक हे। उनकर कहना रहिस हे कि सभी जिला म छत्तीसगढ़ महतारी के प्रतिमा लगाए जात हे, ताकर कि लोगन मन ल अपन राज्य के संस्कृति के प्रति गर्व के अनुभव हो सके। उनकर कहना रहिस हे कि राज्य सरकार ह इहां के तीज तिहार, लोक परंपरा ला भावी पीढ़ी तक पहुंचाए बर ही ए तिहार मन ला प्रमुखता के साथ मनावत हे। एकरे सेती तीजा, पोरा, हरेली, आदिवासी दिवस, छेरछेरा जैसन तिहार के छुट्टी के घोषणा करे गे हे, ताकि लोगन मन अपन घर परिवार के संग म रहि के तिहार ला खुशहाली के साथ म मना सकें। उनकर कहना रहिस हे कि आदिवासी संस्कृति ला घलो संरक्षण दे बर ये सरकार ह पूरा प्रयास करत हे। यही कड़ी म आदिवासी नृत्य महोत्सव, देवगुड़ी के मरम्मत अउ कायाकल्प, आदिवासी परब सम्मान निधि जैसे पहल करे गे हे। कार्यक्रम म उद्योग मंत्री कवासी लखमा घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कांग्रेस महासचिव प्रियंका गांधी 21 तारीख के छत्तीसगढ़ आही, मुख्यमंत्री ह दिन जानकारी। भाजपा के परिवर्तन यात्रा अउ दूसर पार्टी मन के लगातार जनसभा के बीच म कांग्रेस घलो अपन चुनावी तैयारी ला तेज कर दे हवय। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बताइन कि अवइया दिन म 21 तारीख के प्रियंका गांधी के छत्तीसगढ़ दौरा हे। 28 सितंबर के कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे के जनसभा और कार्यक्रम होना हे। उहें, राहुल गांधी के आए के संभावना 25 सितंबर के रिहिस हे, त उन ह कोनो कार्यक्रम की वजह से आगू बढ़ गे हे, जेकर तारीख के घोषणा बाद में करे जाही। 28 तारीख को खड़गे जी आ रहे हैं, 21 तारीख को प्रियंका जी आएंगी भिलाई, और 28 तारीख को खड़गे साहब आएंगे, और राहुल जी का 25 संभावित था, वो थोड़ा सा कोई और कार्यक्रम आ गया, तो थोड़ा सा आगे बढ़ेगा वो। मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि लगातार राष्ट्रीय नेता मन के छत्तीसगढ़ में प्रवास आगू भी होत रही। एकर से छत्तीसगढ़ के अलग-अलग जिला म कांग्रेस के बड़े नेता मन के जनसभा के कार्यक्रम घलो राखे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुख्यमंत्री ह छत्तीसगढ़ ब्राह्मण समाज के बहुउद्देशीय परिसर के लोकार्पण के संग विकास कार्य के करिन उद्घाटन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह छत्तीसगढ़िया सर्व ब्राह्मण समाज के बहुउद्देशीय परिसर के लोकार्पण करे के संग ही अलग-अलग विकास कार्य के शुरुआत घलो करिन। ए बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि ब्राह्मण समाज के जौन प्रयास हे, ओखर से लोगन मन ल रोजगार अउ स्वरोजगार के दिशा में एक नवा किस्म की प्रेरणा मिलही। उनकर कहना रहिस हे कि ब्राह्मण समाज जौन नेतृत्व करत हे, ओखर से समाज के दूसर वर्ग घलो लाभान्वित होवत हे। कार्यक्रम ल संबोधित करत पंचायत मंत्री रविंद्र चौबे ह किहिन कि कांग्रेस के एक 5 साल के कामकाज में राज्य सरकार ह हर वर्ग के विकास बर चिंता करे हे। यही कड़ी म ब्राह्मण समाज के घलो कतकोन ऐसे कार्यक्रम हे, जेखर बर राज्य सरकार ह मुक्त हस्त से योगदान देवत हे। ए कार्यक्रम ल मुख्यमंत्री के सलाहकार प्रदीप शर्मा समेत दूसर पदाधिकारी मन घलो संबोधित करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। पंचायत मंत्री रविंद्र चौबे ह बेमेतरा जिला के सिंघोरी में प्रेस क्लब भवन के करिन भूमि पूजन। किहिन कि धान खरीदी म सबले जादा पइसा इहां मिलत हे। राज्य सरकार के पंचायत ग्रामीण विकास मंत्री रविंद्र चौबे ह बेमेतरा के सिंघोली गांव म जिला प्रेस क्लब भवन के भूमि पूजन करिन। ए बेरा म पत्रकार मन संग गोठ बात करत रविंद्र चौबे ह किहिन कि यदि केंद्र सरकार ह छत्तीसगढ़ के धान खरीदी के दावा करत हे, तो फिर भाजपा के सरकार वाले उत्तर प्रदेश के राज्य सरकार म केवल 1200-1300 रुपए क्विंटल में धान खरीदी काबर होवत हे? उनकर कहना रहिस हे कि छत्तीसगढ़ सबसे ज्यादा पैसा दे करके धान खरीदी करने वाला राज्य हे, काबर कि इहां किसान समर्थक सरकार ह काम करत हे। उनकर ये भी कहना रहिस हे कि केंद्र सरकार ह जोन पैसा राज्य सरकार ल देवत हे, ओह चावल खरीदी के बदला में देवत हे, ओमा धान खरीदी के पैसा शामिल नहीं हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। खरोरा म भगवान विश्वकर्मा जयंती कार्यक्रम के सिराय के संग प्रतिमा विसर्जन के पहिली निकाले गिस शोभा यात्रा। काली विश्वकर्मा जयंती के सेती खरोरा म अलग-अलग राजमिस्त्री और श्रमिक कल्याण मंडल डहार ले भगवान विश्वकर्मा के पूजा अर्चना बर पंडाल लगा के विशेष आयोजन करे गे रिहिस हे। ए बेरा म भगवान विश्वकर्मा के शोभा यात्रा घलो निकाले गिस, जेमा अलग-अलग श्रेणी के मजदूर, श्रमिक, कारीगर, शिल्पी मन उत्साह अउ भक्ति के संग म भाग लीन। एकर बाद इहां पूजा अर्चना के कार्यक्रम होइस अउ भंडारा के आयोजन घलो करे गिस। आज सोमवार के बिहिनिया भगवान विश्वकर्मा के शोभा यात्रा के साथ में जम्मो जगह विराजे भगवान विश्वकर्मा के प्रतिमा के धूमधाम से विसर्जन करे गिस। बहुत ही हर्ष खुशी के बात है। प्रतिवर्ष अनुसार ये साल भी हमार राजमिस्त्री कल्याण संघ खरोरा परिक्षेत्र में विश्वकर्मा जयंती मनावत हन। हमर सियान मन के से चलते हुए आवत है निरंतर, ये 20 साल हो गए अभी। अउ एला हमर सियान मन एक के बाद एक के बाद हम युवा मन ला भी आज एक छोटे से मौका दे हे। अउ ये मौका में हम सब झन एक साथ मिल के पूरा राजमिस्त्री, ठेकेदार अउ मिस्त्री भाई, साथ ही साथ हम मिस्त्री मन के संग में हमर रेजा कुली सब झन मिल के आज ये कार्यक्रम ला हमन हा सफल बना हन। अउ विश्वकर्मा पूजा आरती कल रहिस हे 17 तारीख के। आज हम सब मिल के विश्वकर्मा भगवान जी ला गंगा स्नान के लिए लेके जाबो। यही हर हमर मन के आगे की स्कीम है। ये आयोजन म राजमिस्त्री के संगे संग लोहार, सोनार अउ अलग-अलग किस्म के शिल्पी मन घलो पूरा परिवार के सदस्य मन संग शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। जी-20 के सदस्य देश के काली नवा रायपुर म होही बैठक। पुलिस अधिकारी मन सुरक्षा ऊपर करिन चर्चा। राजधानी रायपुर म जी-20 देश के सदस्य मन के एक महत्वपूर्ण बैठक 18 और 19 सितंबर यानी काली और परन दिन नवा रायपुर में होवइया हे। एखर बर सुरक्षा के बड़े स्तर में तैयारी करे जात हे। रायपुर के वरिष्ठ पुलिस अधीक्षक प्रशांत अग्रवाल ह बताइन कि जिला प्रशासन और पुलिस प्रशासन के वरिष्ठ अधिकारी मन आज तैयारी के जायजा ले बर संयुक्त बैठक करिन। एमा जम्मो तैयारी ऊपर चर्चा करे गिस, काबर कि बड़े-बड़े नेता अधिकारी मन अलग-अलग देश से आवत हें, ओमन के सुरक्षा बर भी विशेष इंतजाम करना जरूरी हे। प्रशांत अग्रवाल ह बताइन कि सुरक्षा व्यवस्था बर 600 पुलिस जवान मन ला अलग-अलग जगह में तैनात करे गे हे। 43 प्रतिनिधिमंडल अवइया हें, जेखर में रहे खाए के व्यवस्था करना हे। उनखर होटल के आसपास भी कड़ा सुरक्षा के इंतजाम करे जाही। जी-20 की एक महत्वपूर्ण बैठक नवा रायपुर में 18 और 19 तारीख को आयोजित होने वाली है, जिसकी तैयारियां पूरी तरीके से कर ली गई हैं। सुरक्षा के भी पर्याप्त बंदोबस्त रहेंगे। कुल 43 संगठनों से, अलग-अलग देशों और संगठनों को मिला करके कुल 43 यूनिट से लोग, डेलीगेट्स आ रहे हैं फॉरेन से। तो उन सब डेलीगेट्स की रुकने की व्यवस्था मेफेयर में रहेगी और जो मुख्य मीटिंग्स हैं वो मेफेयर में रहेगी। उसके अलावा कुछ आसपास की जगहों पर भी कुछ भ्रमण रहेगा। तो इस पूरे दौरान सुरक्षा व्यवस्था रहेगी। दो एसपी रैंक के अधिकारी इस सुरक्षा व्यवस्था में रहेंगे। उसके अलावा लगभग 25 राजपत्रित अधिकारी हैं और कुल मिला के लगभग 600 का बल इस ड्यूटी में रह रहा है। एयरपोर्ट से लेकर के वेन्यू तक, जहाँ भी इनका मूवमेंट रहेगा तो पर्याप्त एस्कॉर्ट्स, फॉलो गार्ड्स और ट्रैफिक बंदोबस्त के साथ मूवमेंट किया जाएगा। एक ये महत्वपूर्ण बैठक के रायपुर में हो रही है, तो इसके इंतजामात बहुत अच्छे से किए जा रहे हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। त ये रिहिस आज के समाचार। काली फेर नवा समाचार संग मिलबो, तब तक के लिए मोला दव बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।